सुना नहीं पा कि तू का ऐसन जिला हवे डरे सब नाम से कि ऐसन जिला हवे डरे सब नाम से कि आराम से जियो गाओ गाओ ये गाओ कितना मजा आता है ना अगर कोई लड़का कुछ बोले कमेंट करे तो कि दिल धड़काता दिल धड़काता केहू के प्यार में केहू के प्यार में मस्त भइल बा मस्ती में मस्त भइल बा मस्ती में बैठल प्यार की मस्ती में चाहे लगवा हरदम इंतजार में दिल धड़काता दिल धड़काता सोचो करे कि काइए दोनों तरफ जाएंगे एगो गीत हम बोले रही हरि पतरी कमरिया से सर के घघरिया मार करई पतरी कमरिया से सर के घघरिया मार करई तन मुना यारो में कही बात सुखिया मने नमुना दिलों में लगी बड़ी सुनिया पतरी कमरिया से सर के हंसरिया मार करई सोना जी घघरिया ना आजकल सरिया चलता हरि पतरी कमरिया से सर के हंसरिया मार करई नमुना नमुना जिला ना नमुना ए सोना मैं ना आप दोनों लोगों की स्टोरी जानती हूँ मैं यही बोलूंगी कि कितना दिन से आए गुंडल की अरे फेरा में यहाँ के कितना दिन से गुंडल की फेरा में इसको गलत नहीं सोचना है पीछे से बोला तेरी कैसे स्टोरी सोचे रही आई लव यू सोचे रही आई लव यू हटले आवा ले कितना दिन से एक लड़की तेरा में होला तेरा में ए भैया कि तो तू तो हमारी स्टोरी गा देलू बस एक लाइन गाई भम एकरा बाद हमनी के गए पिघल जाई भैया आतना ना भीड़ हो गेल स्टेज पर कि हम म्यूजिशियन से नजर नहीं मिला पावे कितना हार डिंपल जी कितना हार भइल बा जवानी कता तू जानता रु काहे बिगड़ल बाड़ू मतलब बिगड़ल मींस की क्या होता है बताओ चाचा हम काहे ना बिगड़ी इतना प्यार से हमहू लइके हैं हमारो दिल कितना भइल बा जवानी कटा कि बियाह बिना बिगड़ता
कि कहवन पियता पानी दिन पर दिन देखत नहीं एगो आशीर्वाद वाला जवानी बनल रहो बुझा तो बुढ़ाइबे ना करबे कि कहवन पियता पानी धनिया ही गरतारू कि तहार अब भइल बा जवानी कटा कि तहार अब भइल बा जवानी कटा ऐसा लगा तो मैं और अगियाओं के लइकन की बकोट दी है नजरी से बकोट दी है हमारा के तो अपना जुबान से ऐसे बोल के बकोट हमारा जीवन भर भभाई सर नजरी काफी होता है कहे के बाकी तहार अब भइल बा जवानी कटा दिया भइल बा जवानी कटा दिया अच्छा लगा लोग तो ताली बजा के आशीर्वाद देती लोग। और अभी कार्यक्रम खत्म नहीं क्या हो अभी सोना जी फिर से आई है डिम्पल जी आई है हम आई हम प्रोग्राम खाली देखो बहुत सारा प्यारा आशीर्वाद।